झुल्किरहेछ, बढिरहेछ, छर्दै मिठो मुस्कान यो फैलिरहेछ। सम्बन्ध यो बनेर डोर विश्वासको। नाता मनको अटुट छ, निभाउँछु सँगसँगै। यात्रा हाम्रो यो छ कठिन, गर्छु पार यो सँगसँगै। उडिरहेछ, बढिरहेछ, फिजाइ पंख सम्बन्धको। सम्बन्ध 50 वर्षको। होन्डा। नेवाः समुदाय दुने बिस्कं पहः वःगु जाति उदाय् जाति। थ्व हे उदाय् जातिया म्हसीका, उदाय् गतिविधि, उदाय् व्यक्तित्व नाप खँल्हाबल्हा दुथ्याःगु ज्याझ्वः। उदाय् समाजया न्ह्यब्वया थ्व खः उदाय् सः। न्यनेगु ल्वःमंकादी मते। हरेक बुधबार सुथसिया 8 ताःत्या इलंनिसें 9 ताःत्या ई तक जि बिगेन तुलाधर नाप। ज्याझ्वः उदाय् सः। रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जय् जक। भाषा, कला, संस्कृति दक्वं कःघाना। शहरनिसें गां गांया सः थ्वय्क वइगु। नुगःया खँ दक्व नेपाः, नेपाःमिया छिगु थ्व रेडियो उपत्यका खः। नेपाल देय्‌या उदाय् झीपिं, उदाय् झीपिं, भाषा, साहित्य, कला, संस्कृति च्वनापिं, उदाय् झीपिं, तुलाधर, कंसाकार, स्थापित व शिलालिपि, ताम्राकार, शिखराकार व सिन्दुराकार, बनिया व शिलाकार, गुफो स्वां स्वापी। बढी जानेक छेँ जक मखु, दय्‌कःमि झीपिं। छगू हे धर्म, छगू हे भाषा, छगू हे बाजनय् समाज गुंगू स्वाया माथें। अन वयापिं उदाय् झीपिं, उदाय् झीपिं, उदाय् झीपिं। ज्वजलपा, ज्वजलपा, ज्वजलपा। समुदाय निंतिं सञ्चार रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्ज न्यनाच्वनादीपिं सकलें सकलें इनामि भाजु मय्‌जुपिन्त दुनुगलंनिसें लसकुस यानाच्वना। ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वलय् जि खः छिकपिनि ज्या न्ह्याकामि बिगेन तुलाधर। थ्व खः रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जया तरंग। ज्याझ्वः खः उदाय् सः। उदाय् सः ज्याझ्वः हरेक बुधबार सुथसिया 8 ताःत्या इलंनिसें 9 ताःत्या ई तक जि बिगेन तुलाधर लिसे छिकपिन्सं न्यना वयाच्वनादीगु ज्याझ्वः खः। ज्याझ्वः उदाय् समाजया न्ह्यब्वया रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्ज परिकल्पना छकः न्ह्यानाच्वंगु थुगु ज्याझ्वः थौं छिकपिन्सं 156 खुगू ज्याझ्वःया रूपय् जिमित न्यनाच्वनादीगु ज्याझ्वः खः। ज्याझ्वः उदाय् सः धाःसा त उदाय्‌तय्‌गु गतिविधि, उदाय्‌तय्‌गु सः जुयाः पिज्वया वयाच्वंगु छिकपिन्सं स्यू हे जुल। झासँ यज्वंमि न्ह्याबलें थें ज्याझ्वः शुभारम्भ यायेपाखे वने छपु न्ह्यइपुसे च्वंगु अले लघु ह्वाःगु म्ये। अले जि थ्व म्ये सकलें उदाय् सः ज्याझ्वः न्यनाच्वनादीपिं न्यंमि भाजु मय्‌जुपिन्त देछानाच्वनागु जुल। ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वः। छंगु हिसि दुगु ख्वाः स्वस्वं मन जिगु स्यंके जुल मैचा दवय्‌या त्यन ला, ओ मैचा दवय्‌या त्यन ला। जितः खनेवं थथे जक न्यंकाः नुगलय् ब्वःखाय् ब्वय्‌काः दाइचा दवय्‌या त्यन ला, दाइचा दवय्‌या त्यन ला। छंगु हिसि दुगु ख्वाः स्वस्वं मन जिगु स्यंते जुल मैचा दँवय्‌या त्यन ला, हो मैचा दँवय्‌या त्यन ला। जितः खनेवं थथे जक न्यंका नुगलय् प्वःकाः ब्वय्‌का दय्‌चा दँवय्‌या त्यन ला, दय्‌चा दँवय्‌या त्यन ला। मनय् जक खँ वाय्‌का बैसा जिगु फुइन, मनय् जक खँ वाय्‌का बैसा जिगु फुइन। नुगः दुने घाः जुइका सितिकं हे छ्वइन, सितिकं हे छ्वइन मैचा, सितिकं हे छ्वइन। जितः छ दु छन्त जि दु, छाय् पीर कइगु? जितः छ दु छन्त जि दु, छाय् पीर कइगु? जिगु मन छन्त हे दु, थुल ला जिं तइगु, थुल ला जिं तइगु, दय्‌चा थुल ला जिं तइगु। छंगु हिसि दुगु ख्वाः स्वस्वं मन जिगु स्यंते जुल मैचा दँवय्‌या त्यन ला, हो मैचा दँवय्‌या त्यन ला। जितः खनेवं थथे जक न्यंका नुगलय् प्वःकाः ब्वय्‌का दय्‌चा दँवय्‌या त्यन ला, दय्‌चा दँवय्‌या त्यन ला। थथे जक वचन न्यन्यं जि ला दिक्क हे जुल। थथे जक वचन न्यन्यं जि ला दिक्क हे जुल। झःझः धाय्‌क याकनं हे बाजं थाक हे माल, बाजं थाक हे माल मैचा, बाजं थाक हे माल। हथाय् चाये माःगु मरु, जितः ला छ यःम्ह जुल। हथाय् चाये माःगु मरु, जितः ला छ यःम्ह जुल। मिखा छितः खँ ब्याका ताय्‌के हे माःगु जुल, ताय्‌के हे माःगु जुल, दय्‌चा ताय्‌के हे माःगु जुल। छंगु हिसि दुगु ख्वाः स्वस्वं मन जिगु स्यंते जुल मैचा दँवय्‌या त्यन ला, हो मैचा दँवय्‌या त्यन ला। न्हिपु स्वंगुलिइ लोकंह्वाःगु हाकः म्ये धुंकाः हानं छकः छिकपिन्त लसकुस यानाच्वना। ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वलय् जि खः छिकपिनि ज्या न्ह्याकामि बिगेन तुलाधर। थुकथं रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जया तरंग, अले ज्याझ्वः खः उदाय् सः। ज्याझ्वःया दकलय् न्हापांगु ब्व कथं झीसं आः उदाय् समाजं पिकाःगु विधि व्यवहारया खँ छिकपिन्त न्ह्यब्वयेत्यनागु जुल। उदाय् समाजय् दुने यक्व हे विधि व्यवहार दु। थौं झीसं मचा जंकु यायेबलय् छु छु कथंया झीसं विधि व्यवहार यायेमाः, गु कथंया ज्या झीसं न्ह्याकेमाः धइगु खँ छिकपिन्त ध्वाथुइकेगु कथं उदाय् समाजं पिकाःगु विधि व्यवहारया छत्वाःचा खँ प्रेमहिरा तुलाधरं छिकपिन्त न्यंकादीत्यंगु दु। झासँ थौंया थ्व उदाय् सः ज्याझ्वःया दकलय् न्हापांगु ब्व मचा जंकुलय् याइगु विधि व्यवहारया खँ छिकपिन्त प्रेमहिरा तुलाधरं न्यंकेत्यंगु दु। झासँ न्यनेपाखे वने। ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वःया दकलय् न्हापांगु ब्व। मचा बुयाः 5 ला-निसें 8 ला दुने यायेगु झीगु छगू संस्कार खः मचा जंक्व। मिसा मचा जूसा 5 ला वा 7 ला बिजोर महिनाय् मचायात जा नकेगु संस्कार जंक्व याइसा मिजं मचा जूसा 6 ला वा 8 लाय् यायेगु याइ। मचा तःधिकः जुयाः वःलिसे वइत मांया दुरुं जक मगाना वइ। अले मचायात छुं ठोस चिज वा जा, बजि, चिभ्याः वा न्ह्यागु नक्वसां जिल धकाः थबलय् निसें नकेगु सुरु याइ। थुकुन्हु गुरुजु तयाः पुजा याकाः जंकु वसः पुंकाः जंकु तिसां रक्षा माः पञ्चरत्नया चुरि न्ह्याकाः मचायात मांया मुलय् फ्यतुकाः धौसगं खेँसगं बियाः देमा छपातय् वा भचा, चा छकू, अप्पा छकू, लुँया तिसा, सफू, च्वसा तयाः मचाया न्ह्यःने तयाबी। अले मचां छु वस्तु काल। लिपा उकथं हे लजगाः कयाः जीवन हनी धइगु जनधारणा दु। नापं थुकुन्हु 84 व्यञ्जनया घासात तयाः थाय्‌बु नकेगु याइ। थुगु मचा जंक्वया थाय्‌बुइ जा तयेगु याइ। थुगु थाय्‌बुया जा लुँया चम्चा वा असर्फिं तुयाः छेँया थाकुलिंनिसें सकस्यां मचायात नकेगु याइ। मचायात नके धुंकाः उगु थाय्‌बु छखे तयाः बहनी सकसितं भ्वय् नकीबलय् मांम्हय्‌सित नकाः उगु थाय्‌बु सुनानं मथीक वये यंकेगु चलन दु। थुकथं थाय्‌बु हे नकेमाःगु थुगु मचा जंक्व छगू तःधंगु अले मचा बुयाः दकलय् न्हापां यायेमाःगु झीगु जीवनया न्हापांगु संस्कार खः। थथे थाय्‌बु नकेगु धइगु थबलय्‌निसें मचायात न्ह्यागु नकूसां जिल धइगु सुरुवात खः। तर गुलि गुलिस्यां थाय्‌बु मनकुसें मचायात देमा छपतय् खीर तयाः लुँया चम्चा वा असर्फिं जा नकेगु याइ। थबलय्‌निसें मचायात नं भाग बीगु याइ। थथे थाय्‌बु नकेगु काय् जूसां म्ह्याय् जूसां नलिम्ह मचा छम्हय्‌सित जक याइ। थुकुन्हु हे मचायात तुतिइ वहःया कल्लि व न्हाय्‌पनय् लुँया मार्चा सुइकी। बहनी म्ह्याय्‌मचा, भिनामचा, थःछेँखलः, इष्टमित्र, पासाभाइपिं सःताः भ्वय् नकी। थुकुन्हु हे मांमसिया थःछेँपाखें जंकूकू धकाः मचा मां बौपिन्त वसः तयाः धौसगं खेँसगं छ्वया हयेमाः। थथे जंकूकू छ्वया हयेगु न्हापांम्ह मचा छम्हय्‌सित जक खः। थ्वयां कन्हय् खुन्हु कथुप्वाः चाय्‌केगु धकाः मचायात निनिम्हय्‌स्यां बुयाः गनेद्यःके यंकाः द्यः पुज्यानाः ग्वःचा छकूचा लानाः मचायात चिपं थीकाः कथुप्वाः चाय्‌का हइ, अले छेँय् थ्यंकाः सगं बीगु याइ। उदाय् समाज नीस्वनाः विधि व्यवहारया थीथी ज्याझ्वः यायेबलय् सकस्यां उतिग्यंक यानाः झीगु समाजय् थथ्याः क्वथ्याः मजुइक न्ह्याःवनेत विधि व्यवहारया नियम दय्‌कातःगु दु। व हे नियम कथं थौं झीगु जीवनय् मचा बुयाः यायेमाःगु न्हापांगु संस्कार मचा जंक्वबलय् यायेमाःगु विधि व्यवहारया खँ कनेगु जुइ। आः थन छसिकथं थीथी इलय् जंक्वया कू छ्वया हयेबलय् सिया नियम पिकयातःगु स्वये। थ्व हे झ्वलय् दकलय् न्हापां विक्रम सम्वत 2004 सालय् राणा प्रधानमन्त्री मोहन शमशेरया पालय् दय्‌कातःगु विधि व्यवहारया नियम कथं मचा जंक्वबलय् यायेमाःगु नियम थुकथं दु। न्हापांम्ह मचाया जंक्वबलय् थःछेँ व फुकी दाजुकिजापिं जक सःते, मेपिं सःते म्वाः। थःछेँपाखें थुपिं सामान छ्वयाः मचायात छ्वये। मचायात लं छजु, मांयात च्वलो छपा, अबुयात पछ्यःरो छपु, धौ नापं सगं छज्वलं। थुकथं हे नेपाल संवत् 1119 दँया दँय् उदाय् समाजपाखें पिथंगु सफूचाय् च्वयातःकथं मचा जंक्वबलय् थःछेँपाखें छ्वया हयेगु जंक्व कू थुकथं दु। म्ह्याय् मचाया न्हापांम्ह मचा काय् अथवा म्ह्याय् बुइबलय् जक थःछेँपाखें जंक्व कू छ्वयेगु। जंक्व कूया ज्वलं थुकथं जुइ। जंक्व पाकलं छपा, जंक्व तपुलि छगः, मचायात वसः निजु, मांयात वसः छजु, छेँजः सकसितं धौ व खेँ सगं बीगु। जंक्व भ्वय् नकीपिनि पिनेयापिं मब्वंसे थःथिति, म्ह्याय्‌मचा, भिनामचा व फुकित जक सःतेगु। सरल ढंगं जंक्व याइपिनि छेँया थकालिपिन्सं व मचाया मां अबुपिन्सं मचायात खीर नकाः सिधय्‌कूसां ज्यू। थथे नेपाल संवत् 1119य् पिथंगु विधि व्यवहारया नियमयात ई ब्यः कथं छुं छुं सुधार यानाः नेपाल संवत् 1136य् पित ब्यूगु सफूचा कथं मचा जंक्वबलय् यायेमाःगु उदाय् समाजया विधि व्यवहार थुकथं दु। मचा बुयाः 5 ला 6 ला दत कि मांया दुरुं जक त्वंकाः मगाना वइ। मचाया शारीरिक व मानसिक विकासया लागि अन्नलिसें मेमेगु नसाया आवश्यकता जुया वइ। थुकिया लागि मचायात जा नकेगु संस्कार दय्‌कातःगु खः। थुकियात मचा जंक्व धाइ। मिसा मस्त 4 ला फुनाः 5 ला च्वंकि जंक्व यायेगु चलन दु। अले मिजं मचा जूसा 5 ला फुनाः 6 लाय् च्वंकि जंक्व यायेगु चलन दु। मचा जंक्व यायेबलय् गुलिसियां परिवार जक च्वनाः मचायात सकसिनं खीर नकाः सामान्य ढंगं सिधय्‌केगु चलन दुसा गुलिगुलिसियां गुरुजु तयाः थाय्‌बु हे न्ह्यच्याकाः नकेगु चलन दु। म्ह्याय् मचाया न्हापांम्ह मचा काय् जूसां म्ह्याय् जूसां छकः जक थःछेँपाखें जंक्व कू छ्वयेगु याइ। जंक्व कूया ज्वलं थुकथं दु। जंक्व पाकलं छपा, जंक्व तपुलि छगः, मचायात वसः निजु व न्ह्यवःसात, मांयात व बौयात वसः छजु छजु, छेँजःपिं सकसितं धौ व खेँ सगं, जंक्व तिसा छमाः। जंक्व भ्वय् नकीपिन्सं आपाः तःजि मयासें भ्वासि पहः मयायेगु, जंक्व मयातले मचाया नां दइ मखु। जंक्व खुन्हु तिनि मचाया नां छुनाः नामकरण यायेगु नं परम्परा खः। जिं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना प्रेम हिरा तुलाधरज्यूयात। वय्कलं धयादीगु थें मचा जंक्व याःबलय् झीसं छु छु यायेमाः, छु छु याये ज्यू, गुलि तक याये ज्यू धयागु पूवंक जानकारी छिकपिन्त दइ धयागु आशा व भलसा नं कयाच्वना। लिसें जिं छिकपिन्के इनाप छु यानाच्वना धाःसा नि, थुकथं झीसं विधि व्यवहार थिनाक्यूगु पासा पःमवय्क ज्या यानावनीगु खःसा झीगु समाज न्ह्याबलें सुथं लाइ, झीगु समाज न्ह्याबलें विकासया लँपुइ वनी। झी उदाय्‌त भ्वासि पहः धयागु खँ थौं क्वपालेगु निंतिं थुकथंया विधि व्यवहार झीसं नालावंकेगु खःसा तःधंगु ग्वाहालि जुइ धयागु आशा भलसा कासें आः ला जि बचाःगु दिपापाखे वने। लिपा धुंकाः थुगु वाःया उदाय् गतिविधि ज्वनावयेगु जि ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वलय्। झुल्किरहेछ, बढिरहेछ, छर्दै मिठो मुस्कान यो फैलिरहेछ, सम्बन्ध यो बनेर डोर विश्वासको। नाता मनको अटुट छ, निभाउँछु सँगसँगै। यात्रा हाम्रो यो छ कठिन, गर्छु पार यो सँगसँगै। उडिरहेछ, बढिरहेछ, फिजाइ पङ्ख सम्बन्धको। सम्बन्ध 50 वर्षको। होन्डा। जबदेखि स्कुटर आयो, सबले स्कुटर त केटीको लागि हो भन्थे। त्यसपछि युनिसेक्स स्कुटर आयो, यानी केटा र केटी दुवैको लागि। तर आजसम्म कसैले यो स्कुटर फ्यामिलीको लागि हो भनेन। तर प्रायः हेर्नुभयो भने स्कुटर चलाउने चाहिँ फ्यामिलीको सबै हुन्छन्। बुबा, आमा, दाइ, भाइ, भाउजू सबै। त्यसैले हिरोले ल्याएको छ नेपालकै पहिलो फ्यामिली स्कुटर हिरो डेस्टिनी 125, जसमा छ गजब पावर र i3S प्रविधि, बाहिरै तेल हाल्न मिल्ने ठाउँ, टेलिस्कोपिक फ्रन्ट सस्पेन्सन जस्ता आकर्षक फिचरहरू, तपाईंको फ्यामिलीलाई पर्फेक्ट फिट हुने गरी। हिरो डेस्टिनी 125, मेरो फ्यामिलीको नयाँ मेम्बर। थःगु नुगः म्हसीकादिसँ। स्वस्थ नुगःया निंतिं थ्व खँय् बिचाः यानादिसँ। BMI, body mass index, कम्मरया नाप, ब्लड प्रेसर, कोलेस्टेरोल, ब्लड सुगर, नुगःया गति, व्यायाम। निःशुल्क परामर्शया निंतिं हरेक बुधबार न्हिनसिया 4:30 निसें 6:30 तक। कन्सल्टेन्ट कार्डियोलोजिस्ट डाक्टर स्मृति शाक्य, ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन number 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. कहिले ड्याडी, कहिले म, कहिले मम्मी, कहिले भाइ, दुई दुई जना घुम्न जान्छौँ। स्टाइलले दुवै चलाइ। मेरो होइन हाम्रो फेभरेट, 1+1 डुएट। घरको काममा हरेक ठाउँमा सँगै जान्छौँ टाइम मिलाई। सजिलै पुगिन्छ जहाँ नि स्टाइलिस डुएट चलाइ। मेरो होइन हाम्रो फेभरेट, 1+1 डुएट। अब 111 सीसीको पावरफुल इन्जिन, बाहिरै तेल हाल्न मिल्ने ठाउँ, mobile charging port, integrated braking system र साइड स्ट्यान्ड इन्डिकेटर जस्ता आकर्षक विशेषताहरू भएको डुएट चलाउँदै घुम्नुहोस् आफ्नो परिवारसँग हाँस्दै रमाउँदै। हिरो डुएट। 1+1 डुएट। थप जानकारीका लागि आजै नजिकैको हिरो सोरुममा सम्पर्क गर्नुहोस्। रेडियो उपत्यका। निकः खुसि बचाःगु दिपा धुंकाः हानं छकः छिकपिन्त लसकुस यानाच्वना। ज्याझ्वः खः उदाय् सः, जि खः छिकपिनि ज्या न्ह्याकामि बिज्ञान तुलाधर। थ्व खः रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जया तरंग। अले थौं ज्याझ्वः उदाय् सःया 156गु ज्याझ्वः ज्वनाः छिकपिनि न्ह्यःने वयाच्वनागु जुल। अवश्य नं आः ज्याझ्वः उदाय् सःया झी निकःगु ब्वय् थ्यनेधुंकूगु दु। निकःगु ब्वथाय् छता झीसं स्यू हे जुल। उदाय्‌तय्‌गु गतिविधि, उदाय्‌तय्‌सं यानाच्वंगु विभिन्न ज्याखँ, अले उदाय् समाज नाप आबद्ध दुगु गुंगू थर झीगु खलः पुचः नं लिसें उदाय्‌तय्‌सं यानाच्वंगु विभिन्न खँत बुखँया रूपय् झीसं थुगु ज्याझ्वःसं न्ह्यब्वया वयाच्वनागु जुल। थ्व हे खः उदाय् गतिविधि। झासँ थुगु वाःया उदाय् गतिविधि नं जिं छिकपिन्त न्ह्यब्वयाच्वनागु जुल। उदाय् गतिविधि न्ह्यब्वयेगु दौरान छगू दुःखया व खँ नं छगू झीसं छिकपिन्त न्ह्यब्वयेगु जुइ। व छु धाःसा नि ताःईनिसें समाजय् योगदान यानाच्वनादीम्ह व्यक्तित्व, विभिन्न संघ संस्थाय् सल्लाहकारया रूपय् यानाच्वनादीम्ह व्यक्तित्व, उदाय् समाजय् आबद्ध दुगु संस्था मध्ये श्री दुइख्यः गुथिया मू छ्याञ्जेया रूपय् ज्या यानाच्वनादीम्ह आदर्शमान तुलाधर आकाझाकां मदुगु बुखँ छगू झीसं छिकपिन्त इनात्यनागु जुल। थ्व छगू सिक्क हे उदाय् समाज अले उदाय् समुदाय निंतिं तःधंगु क्षति खः धकाः नं अनुभूति जिं यानाच्वनागु जुल। थ्व झ्वलय् जिं वय्कःया आत्मा चिर शान्ति जुइमा, वय्कःया परिवारजनपिन्त धैर्य धारण याये फयेमा धइगु कामना नं जिं यानाच्वनागु जुल। लिसें दुनुगलंनिसें श्रद्धाञ्जलिया भाव नं जिं वय्कःयात प्वंकाच्वनागु जुल। उदाय् सभापाखें थुकथंया भाव वय्कःयात श्रद्धा सुमनया स्वां नं देछानाच्वनागु जुल। अवश्य नं थुकथंया विभिन्न गतिविधि थौं झीसं उदाय् बुखँ मार्फत छिकपिन्त न्ह्यब्वयाच्वनागु जुल। झासँ थुगु वाःया उदाय् गतिविधि न्यनेपाखे वने। ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वलय्। कोरोना भाइरस ल्वय्‌यात कयाः उदाय् समाजया बिमा। कोभिड-19 कोरोना भाइरसं हइच्वंगु महामारीयात च्यूताः तयाः उदाय् समाजं उदाय् जःपिन्त कोरोना बचय् जुइमा धइगु हेतुं कथं कदाचित कोरोना संक्रमित जुल धाःसा ग्वाहालि जुइमा धकाः उदाय् समाजया पहलय् बिमा यानाबीगु व्यवस्था याःगु दु। थथे व्यवस्था याःगुलिं निक्वःगु खुसि हानं बिमाया फारम न्यय्‌म्हस्यां भरय् याःगु दु। थुगु बिमा युनाइटेड इन्सुरेन्स कम्पनी नेपाल लिमिटेडपाखें याःगु खः। श्री दुइख्यः गुथिया छ्याञ्जे आदर्शमान तुलाधर मन्त। श्री दुइख्यः गुथि पकनाय्‌जःया छ्याञ्जे आदर्शमान तुलाधर आकाझाकां असार 5 गते शुक्रबारया न्हि मुटुया ल्वचं सुथसिया 9:30 इलय् मदुगु दु। तसकं हे मिलनसार व्यक्तित्वया धनीया रूपय् चिर परिचित भाजु तुलाधर करिब 71 दँया बैसय् मदुगु खः। वय्‌कःया अन्तिम संस्कार कर्णदीपय् वंगु असार 7 गते हे जूगु खः। वय्‌कःया जहान छम्हया निसें काय् छम्ह व म्ह्याय् छम्ह दी। वय्‌कः मदुगु थुगु दुःखया इलय् छेँजःपिन्सं मन ची फयेमा धकाः कामना यानाच्वना। नापं सुखावती भुवनय् बास लायेमा धकाः उदाय् समाजपाखें मनंतुनाच्वना। हलिं मिसा बाखं मुँज्या समीक्षाय् उदाय् व्यक्तित्वपिं। हलिं नेवाः दबू अमेरिका कचाया न्हापांगु मिसा बाखं च्वमिपिनिगु अनलाइन बाखं मुँज्या स्वकः तक न्ह्याःगु खःसा थुगु सकतां बाखंया समीक्षा असार 6 गते शनिबार अनलाइनपाखें याःगु खः। नेपाल भाषा व साहित्य डिभिजनल डाइरेक्टर व न्वकू केशरमान ताम्राकारं न्ह्याकादीगु थुगु बाखं समीक्षा ज्याझ्वलय् 17पु बाखंया समीक्षा प्राध्यापक मय्‌जु प्रेमशान्ति तुलाधर, समालोचक भाजु पूर्णकाजी ताम्राकार व कवि भाजु नवीन चित्रकारपिन्सं अनलाइनपाखें यानादीगु खः। थुगु नेवाः मिसा बाखं मुँज्याय् 17म्ह बाखं च्वमिपिं मध्ये उदाय् बाखं च्वमिपिं डाक्टर मय्‌जु रिना तुलाधर, मय्‌जु लोचनतारा तुलाधर व मय्‌जु दिव्या ताम्राकार, मय्‌जु सरस्वती तुलाधर, मय्‌जु मनदेवी ताम्राकारपिन्सं बाखं ब्वनाः थःगु साहित्यिक प्रतिभा क्यनादीगु खः। थुगु हलिं बाखं मुँज्याय् नेवाः मिसा बाखं च्वमिपिन्सं जुम एप्सपाखें ब्वति कयाः अनलाइनं थःथःगु बाखं ब्वनाः न्यंकादीगु खः। बाखंया समीक्षा यायेगु झ्वलय् भाजु कवि नवीन चित्रकारजुं बाखनय् पात्र व थाय् नं दुसा बाखं अझ स्तरीय जुइगु खँ कनादीगु दु। अथे हे समालोचक भाजु पूर्णकाजी ताम्राकारजुं बाखनय् पात्र नवाकेगु झ्वलय् पात्रं हैसियत, उमेर कथं गुलि गथे नवायेमाः धइगु नं बिचाः यायेमाःगु खँय् बः बियादीगु दु। थुकथं हे प्राध्यापक मय्‌जु प्रेमशान्ति तुलाधरजुं थौंकन्हय्‌या बाखंया विषयवस्तुइ मिसा च्वमिपिन्सं नं न्हूगु पहःयात कःघाना हःगु नापं थौंकन्हय्‌या समस्याया विषयवस्तुया च्यूताः तकं प्वंका हःगु खँ कनादीगु खः। उदाय् हःपाः कोषय् ग्वाहालि यानादीत इनाप। उदाय् समुदाय दथुइ छुं नं कथंया ग्वाहालि, हःपाः, तिबः कालबिल यायेत नीस्वनातःगु उदाय् समाजया उदाय् हःपाः कमिटिं थौंकन्हय् हलिं न्यंक हे कोभिड-19ं यानाः आपत विपतय् लानाच्वंपिन्त राहत बीगु ज्या न्ह्याका वइच्वंगु दु। थुगु कल्याणया ज्यायात तिबः जूवनी कथं ग्वाहालि यानादीत समाजं सकल उदाय्‌तय्‌त इनाप याःगु दु। थुगु पवित्रगु ज्याया निंतिं सुं नं नुगः क्वसाःपिं हनेबहःपिं उदाय् भाजु मय्‌जुपिं, संघ संस्था, ग्वाहालि गुथि, पुचः, व्यापारी वर्ग सकसितं ग्वाहालिया निंतिं इनाप याःगु दु। ग्वाहालि याये इच्छुकपिन्सं समाजया दांभरि भाजु प्रवीण रत्न तुलाधर, मोबाइल 9851069281, समाजया दुजः डाक्टर मय्‌जु सुमन कमल तुलाधर, मोबाइल 9851087036, समाजया दुजः भाजु सुदयराज शिलाकार, मोबाइल 9851075704 पिन्त स्वापू तयाः ग्वाहालि यानादिसँ। न्यत तुलाधर समितिं ब्वनामिपिं ज्याजंक्व दँ पुले धुंकूपिन्त हनीगु। न्यत तुलाधर समितिपाखें दँय्‌दसं न्यत तुलाधरय् छगू तगिंनिसें स्नातकोत्तर तह तक ताःलाःपिं ब्वनामिपिं ज्याजंक्व दँ पुले धुंकूपिं ज्याथःज्याथिपिन्त हनीगु सिरपाः, छात्रवृत्ति व विशेष हःपाः बीगु ज्या न्ह्याका वइच्वंगु दु। थुगुसी नं थुकथं हे हनेगु ज्याझ्वः दुगुलिं त्वाःया ब्वनामिपिन्सं थः ताःलाःगु तगिंया ल्याःपौ, दसिपौ व किपा अले ज्याथःजिथिपिनिगु जातःया किपा थ्वये वइगु नेपाल संवत् 1140 दिल्लागा दशमी, विक्रम संवत् 2077 साल आषाढ 31 गतेया दुने न्यत तुलाधर समितिया ज्याख्वय् थ्यंकादीत इनाप याःगु दु। थुकथं हे विशेष हःपाः व जेहेन्दार छात्रवृत्तिया निंतिं नं इलय् हे नां दुथ्याकादीत समितिं इनाप याःगु दु। ज्याकुथि शनिबारपतिं सुथय्‌या 8 ता इलंनिसें चालीगु धाःगु दु। सुयां ज्याकुथि तक उपस्थिति जुइ मफइगु जूसा ज्यासना पुचःया जःपिन्त स्वापू तयादीत नं इनाप याःगु दु। यक्व यक्व जि सुभाय् देछानाच्वना प्रेम हिरा तुलाधरज्यू लिसें सुगत दाइ, भवानी तुलाधरज्यूपिन्त बुखँ च्वयाः झीत ग्वाहालि यानादिल, अले बुखँ ब्वनाः प्रेम हिरा तुलाधरं झीत ग्वाहालि यानादिल। वय्‌कःपिं स्वम्हसितं यक्व यक्व सुभाय् देछासें आः धाःसा ज्याझ्वःसं जि बचाःगु दिपाः पाखे वने। दिपाः धुंकाः थुगु वाःया उदाय् व्यक्तित्व ज्वना वयेगु जि ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वःसं। सम्बन्धको न्यानोपन तिमीसँग छ, तिमीसँग खुसीको सयौँ रंग छ। उकालो या ओह्रालो बाटो जिन्दगीको, एकै नाचले चल्ने छ यात्रा जिन्दगीको। पुग्नु छ जहाँ होस्, हिरो डुएट छ। सबैभन्दा खास हिरो डुएट छ। हिरो डुएट खास छ। डुएटले नजिक ल्याउँछ। थप जानकारीका लागि आजै नजिकैको हिरो सोरुममा सम्पर्क गर्नुहोस्। जँस्याःगु समस्याया जाँचया निंतिं निःशुल्क डाक्टर परामर्श हरेक बुधबार न्हिनसिया 4 ता 3 ईनिसें 6 ता 3 ई तक। प्रोफेसर डाक्टर रविन्द्रलाल प्रधान लिसे। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. Bike किन्न एक दिन बुवा छोरा हिरोको सोरुम गएछन्। सोरुममा छिर्ने बित्तिकै हिरो अचिभर देखेछन्। बुवाको आँखा अचिभरमै टक्क, छोरा पनि अचिभर देखेर मक्ख। स्टाइलिस लुक अरू फिचर सुन्दै छोराले टेस्ट राइड लगेछ। बुवालाई पनि अचिभर एकचोटि कुदाउन मन लागेछ। टेस्ट राइड गरिवरी बुवा फर्केछन्, अनि दुवैले एकै स्वरमा भनेछन्, आखिर अचिभर कसको? बुवाको पनि, छोराको पनि। किनकि यसको स्टाइल र विशेषताहरू नै यस्तो छ कि बुवाले चढ्दा बुवालाई सुहाउँछ, छोराले चढ्दा छोरालाई। शक्तिशाली 150 सीसी इन्जिन, उत्कृष्ट माइलेज, स्टाइलिस डिजाइन, आरामदायी सिट र 5 वर्षको वारेन्टी भएको यो सेगमेन्टमै i3S प्रविधियुक्त पहिलो बाइक हिरो अचिभर। त्यसपछि उनीहरूले अचिभर किनेछन्। बुवा छोरा खुसी हुँदै घरतिर लागेछन्। थप जानकारीको लागि आजै नजिकैको हिरो सोरुममा सम्पर्क गर्नुहोस्। रेडियो उपत्यका। न्हिकःखुसी बचाहाकःगु दिपाः धुंकाः हानं छकः छिकपिन्त लसकुस यानाच्वना। ज्याझ्वः खः उदाय् सः, जि खः छिकपिनि ज्या न्ह्याकामि बिगेन तुलाधर, थ्व खः रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जया तरंग, ज्याझ्वः खः उदाय् सः। उदाय् सः ज्याझ्वःया आः धाःसा झी लिपांगु ब्वय् थ्यने धुंकूगु दु। लिपांगु ब्व धाःसा थन छिकपिन्सं स्यू हे जुल। झीसं हरेक वाःसं छम्ह उदाय् व्यक्तित्व थुगु ज्याझ्वःसं ब्वनाः वय्‌कःया नुगः खँ तयावयाच्वनागु जुल। तर थौं धाःसा झीसं सुं नं उदाय् व्यक्तित्व थुगु ज्याझ्वःसं मब्वसे छम्ह व्यक्तित्व लुमंकेगु कथं थुगु ज्याझ्वः वय्‌कःयात देछानाच्वनागु दु। वय्‌कः खः आकाझाकां झीत त्वःतावनादीम्ह व्यक्तित्व आदर्शमान तुलाधर। वय्‌कलं झीत झी नाप विक्रम सम्वत् 2075 जेठ 2 गते अथे धइगु झीगु उदाय्‌सःया ब्व 65गू ब्वसं वय्‌कलं उगु इलय् 2075 साल जेठ 2 गते थःगु नुगः खँ तयादीगु जुल। वय्‌कः नाप झीसं वय्‌कलं यानाच्वंगु इतिया खँ, वय्‌कःया विभिन्न अभियानया खँ, वय्‌कः नाप उ इलय् झीसं खँ ल्हानागु जुल। तर थौं झीसं हानं छकः आदर्शमान तुलाधरयात दुनुगलंनिसें लुमंकाः वय्‌कःयात श्रद्धा सुमनया स्वां देछासें वय्‌कः नाप उगु इलय्, अथे धइगु 2075 साल जेठ 2 गते नेपाल संवत् 1138 प्रतिपदा खुन्हु झीसं खँ ल्हानागु दु। वय्‌कः नाप जूगु उगु इलय्‌या खँल्हाबल्हा हानं छकः थुगु खँल्हाबल्हा रिटेलिकास्ट झीसं थौं यायेत्यनागु जुल। झासँ वय्‌कः नाप उगु इलय् उगु सन्दर्भय् जूगु खँल्हाबल्हा थौं छकः न्यने, मनन याये। वय्‌कःया खँ अवश्य नं सान्दर्भिक दु, वय्‌कःया खँ अवश्य नं मनन याये बहःगु दु। थौं झीसं वय्‌कःयात यक्व यक्व दुनुगलंनिसें लुमंकाः वय्‌कःया निर्वाणया कामना यासें वय्‌कः नाप उगु इलय् जूगु खँल्हाबल्हा छिकपिन्त न्ह्यब्वयाच्वना। ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वःया दकलय् लिपांगु ब्वकथं। दकलय् न्हापां छितः लसकुस यानाच्वनागु जुल थुगु ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वःस। सुभाय् दु खला। दाइयात दकलय् न्हापां ला दाइयात भिन्तुना नं बियाच्वना। थुसिगु श्री दिगुखिया गुथि दःमुँज्या जुइकाः छि निर्विरोध रूपय् मू छ्याञ्जे रूपय् दिगुखिया गुथि च्वनेत ताःलाकादिल। दुनुगलंनिसें भिन्तुना देछाना। यक्व यक्व चाहिँ धन्यवाद दु खला। जितः चाहिँ खास धायेगु खःसा झी यक्व गुथिपिं दुजःपिन्सं, व झी आः संरक्षक भाजुपिन्सं नं छु धाइ धकाः धाःसा खन कि छ पिने पिने खँ जक ल्हानाः मजिल, आः छं दुने नं ज्या नं याये माल। थ्व पीएचडी डाक्टरी ज्या नं स्वये धुन, मखु ला, व्यापारी तयेगु ज्या नं स्वये धुन, फलाना ज्या नं स्वये धुन, आः छ इन्जिनियर, मेपिं थन इन्जिनियरत दु, मरु ला मखु दु, आः छं ज्या नं स्वये माल। काय्‌जुलिं न्ह्यःने वा धकाः चाहिँ दु नि न्ह्याबलें। अले जिं छु धाये धकाः धाःसा मखु भाइ, न्ह्यःने ला वयेगु खः, व ला वयेमाः, मखु ला। त आः थ्व चाहिँ झी छथुं हे चाहिँ छ्याञ्जे जुयाः ज्या यायेगु ला। दुजः, पहिला दुजः निं जुयाः हानं वयेगु ला कि धकाः नि। मखु, मखु, आः छ उलिमछि वर्ष अनुभव दुम्ह खः, मखु ला। हँ? छं ज्या याये फइ, अय्‌जूगुलिं चाहिँ का वा धकाः धाल। थुसा न्ह्यः गने दाइ छ्याञ्जे जुयाः ज्या याये अनुभव दु कि मदु? आः छ्याञ्जे जुयाः ज्या यायेगु धकाः धइगु गथे धकाः धाःसा जि थ्व नेदरल्यान्ड्स डेभलपमेन्ट अर्गनाइजेसनय् न्हापा ज्या याना, मखु ला, यक्व ज्या याना। अले व 13 वर्ष ति ज्या याना, उकी गथे धकाः धाःसा झी नेपालं चाहिँ नेदरल्यान्ड्सय् ब्वंवनीपिं यक्व दु का। संस्थां चाहिँ छु धकाः धाःसा अन ब्वना वःपिं एलुमनाइत धाइ नि। उमि संस्थाया लागि चाहिँ उमिसं भचा टेवा नं ब्यू, ग्वाहालि नं ब्यू का। प्लस अले चाहिँ छु धकाः धाःसा जिं न्ह्याबलें धइथें अन व झी नेपालीत पिने ब्वंवनी धकाः मनोनीत जुया वइपिं मस्त खला। उपिं यक्वसित जिं फुचाः न्ह्याबलें ग्वाहालि याना का। झी चाहिँ दक्वसिबें तःधंगु प्रब्लम चाहिँ अबलय् छु जुइ धकाः धाःसा यक्वसिया फर्म छगू हे भचा बांलाक भरे यायेगु चाहिँ अल्सी का झी। अले व फर्म भरे याये माल। अब फर्म गुलि बांलाक भरे याये फत, वया हिसाबं कन्फर्मेसन वइ मवइ धइगु जुइ। मखु ला, अय्‌जूगुलिं गथे अन ब्वंपिं मस्त यक्वसियां म्हस्यू। अले लिपा यक्वसियां चाहिँ छु धाःसा का का एलुमनाइ एसोसिएसन दय्‌केसा छ हे चेयरम्यान जुइ माल धकाः जि चेयरम्यान नं जुया का। थ्व गज्याःगु कथंया अर्गनाइजेसन खः, थुकी दाइ गुकथं ज्या यानादी, व बचाःकलं छत्वाः जक। अमेरिका चाहिँ झी केनेडी प्रेसिडेन्ट जूबलय् वं चाहिँ पिस कोर भलन्टियर्स धकाः चाहिँ वं सुरु यात का खला। व ला स्यू जुइ नि। हाइली क्वालिफाइड चाहिँ स्पेसलिस्ट त मखु, नकतिनि नकतिनि पास याःपिं यंगपिं मस्त, उमित चाहिँ गथे धकाः धाःसा थःगु देशय् सुख सुविधा जक स्यू, तर मेमेथाय् देशय् चाहिँ छु समस्या दु, गुलि दुःख दु धकाः धइगु समस्या मस्यू का। झी चाहिँ शान्तिदूत जुया वनेनु। छं चाहिँ गथे धकाः धाःसा पिस कोर मुभमेन्ट सुरु याःबलय् एकदम सलंसः चाहिँ झी दु नि, यंग ल्याय्म्ह ल्यासेत छ्वयाहइगु का नेपालय्। गुम्हस्यां म्याथमेटिक्स ब्वंका वइ, गुम्हस्यां फिजिक्स ब्वंका वइ, गुम्हं एग्रिकल्चरय् ज्या याइ, गुम्हं चाहिँ गथे ज्या याइ। अले उमिगु देखासिकी चाहिँ मेमे देशं नं चाहिँ थय्‌क बिचाः यानाच्वंबलय् थ्व चिज ला मतलब छखें याये माःगु चिज हे खः। नेदरल्यान्ड्स डेभलपमेन्ट अर्गनाइजेसन धकाः धइगुलिं नं व हे पिस कोरया छखें नक्कल थें यानाः अन नेदरल्यान्ड्सय् नकनकनि ग्रेजुएसन याःपिं, दछि निदँ जक अनुभव दुपिं मनूतय्‌त चाहिँ छन्हु छ्वयाहइगु का। मोबिलाइज याना छ्वयाहइगु। उमित चाहिँ झीसं छुं खास झीसं चाहिँ ध्यबा बी म्वाः का उमित। भोलन्टियर। झीगु लागि चाहिँ उपिं भोलन्टियर हे जुल, तर उमि गभर्नमेन्टं चाहिँ उमित ध्यबा चाहिँ ब्यू, बांलाक हे ब्यू। पिस कोरतय्त स्वयाः चाहिँ थ्व नेदरल्यान्ड्स डेभलपमेन्ट अर्गनाइजेसनपाखें वइपिन्त बांलाक हे ब्यू। ज्याझ्वलय् म्हसीका ब्यूगुलिं चाहिँ, छम्ह इन्जिनियर धकाः नं जिं म्हसीका बिया। थ्व गनं चाहिँ ह्यूपाः जुयाः नेदरल्यान्ड डेभलपमेन्ट अर्गनाइजेसन ला? थुकी चाहिँ अजिबोपति चाहिँ दु नि, झी लाइफय् चाहिँ मोड वइ धाइ नि, गन वइ, गबलय् वइ धकाः धाइ नि। जि इन्जिनियर ब्वना वया मखुला, जिपिं ला अबलय् लोकसेवा आयोग चाहिँ बिया, बाकाइदा जिपिं दुने भवन विभागय् सुरुइ ज्या यानाच्वनागु जुल, लोकसेवा आयोग बिया। अन जिपिं चाहिँ गथे धकाः धाःसा छगू ग्रुपय् पासापिं, अबलय् उकी खानेपानी तथा सिँचाइ विभाग धकाः उकी लात का। अले उकी लात, तर गथे धकाः धाःसा खानेपानी सिँचाइ धकाः धायेबलय् आः थ्व पिने पिने पिहां वनेमाः, मखुला, व पिहां वनेगुलिं चाहिँ अल्छी मज्यू। झी थन काठमाडौंलय् च्वनेगु धकाः धइथें, अले भवन विभागय् जुल धाःसा ला काठमाडौंलय् च्वनेगु दु धकाः जिपिं अले खानेपानी विभागय् खतय् जुइ धुंकूपिं मनूत हानं काजय् चाहिँ वइका, लिहां वइका। खला। लिहां वया लिपा अले गथे जुल धकाः धाःसा झी थ्व, झी सिभिल सर्भिसय् पोजिसन क्लासिफिकेसन धकाः जूबलय् चाहिँ गथे धकाः धाःसा जि भवन विभागय् ज्या यात। लिपा जिगु चाहिँ व गुलि नं प्रमोसन खः, व फुक्क खालि भवन विभाग लाइनय् जक जुइगु, अयां व्यवस्था यानाबिल का। व स्पेसलाइजेसन यायेमाः धकाः नि। भवन विभागय् ज्या याःपिं मनूत मेथाय् वने मखन। भवन विभागय् चाहिँ प्रमोसनया चाहिँ चान्सेस मन्त धकाः धाल धाःसा जि अन हे लात का। जि चाहिँ अथे हल्यान्डय् ब्वं वनागु, अन ब्वनाः लिहां वइबलय् छकः चाहिँ आः जिं पत्रिका छगुलिइ चाहिँ चिकिचाधंगु एड खन का, वान्टेड प्रोग्राम अफिसर धकाः, अले क्वालिफिकेसन धाःबलय् भेरी गुड पोस्ट ग्र्याजुएट डिग्री, अले एक्सपिरियन्स धाल। अले जितः थय्‌क मतिइ वल, आः थ्व चाहिँ थन च्वनाच्वनेगु मखुत, मखुला, का छकः चाहिँ ट्राई याना स्वये का धकाः जिं उकी एप्लाई याना का। एप्लाई याना अथे 7 न्हु ति लिपा जितः फोन वल का। छं थथे एप्लाई याःगु जुयाच्वन, मखुला, प्रि क्वालिफाई याना, छकः नापलाः वये फु ला धकाः चाहिँ फोन याना ला, मखुला, अन अफिसं। वना का जि। वनाबलय् अले 1 घण्टा ति धइथें स्वम्ह प्यम्ह मनू च्वना। का छन्त चाहिँ 45 न्हु चाहिँ खबर याये का धाल का। धात्थें 45 न्हु लिपा हानं छकः फोन याना धाल का। का अच्छा लास्ट थ्रीलय् लात, सेलेक्सन भतिचा टफ जुइ। 1 घण्टा चाहिँ रिटन टेस्ट, 1 घण्टा चाहिँ अले इन्टरभ्यू धाल का। रिटन टेस्ट चाहिँ छु कि धकाः धायेबलय् छन्त चाहिँ छगू टपिक बी, व टपिकय् चाहिँ छं एसे च्वयेमाः। इन्स्ट्यान्ट हे, अन हे अन हे, टपिक चाहिँ अन हे अन हे बी, अले अन हे च्वना च्वयेगु। वये फु ला धाल, का धकाः वना, 1 घण्टा चाहिँ फुक्क टपिक बिल। टपिक छु लाः? जितः टपिक लाः, आः थ्व झी जिगु सब्जेक्ट अनुसार हे ब्यूगु खः। सिभिल इन्जिनियरिङ, तर उकी चाहिँ जिगु विशेष चाहिँ हानं स्पेसलाइजेसन चाहिँ छु कि धाःसा टाउन प्लानिङ उकी, मखुला। अले जिके चाहिँ थ्व काठमाडौं भ्याली चाहिँ गय् याना चाहिँ डेभलप यायेगु। 2 पेज ति च्वयेमाःगु, मखुला, 2 पेज ति च्वया, हानं लिपा इन्टरभ्यू 1 घण्टा जुल, फुक्क। हानं चाहिँ 45 न्हु चाहिँ खबर याये का धाल। अले जि अनं लिपा चाहिँ पिहां वनेमाःगु का जितः हानं। छकः चाहिँ जिं फोन याना का, हाकिम चाहिँ थथे पोखरा वनाच्वन। व लिहां वये साथय् चाहिँ छन्त खबर याये धाल, मखुला। अँसकुन्हु चिठी वल का। मजुल धकाः। लिपा हानं छकः चाहिँ यक्व लिपा अले निलाश्वर दाइयात फोन याना का। फोन यात, छकः नापलाः वये माल धाल, मखुला, नापलाः वना, अले हाकिमं चाहिँ अबलय् छन्त जिमिसं अबलय् कायेत्यनागु खः। छ इन्जिनियर, थन ज्या चाहिँ इन्जिनियरिङ ज्या मखु, मेगु हे ज्या, मखुला। अय्‌जूगुलिं छन्त चाहिँ उलि न्ह्यइपु ताइ मखु ला धकाः जिमिसं मकयू। तर आः व छंगु थासय् सुइत कयागु खः, व मनुखं ज्या याये मफुत। धाःबलय् जि चाहिँ ग्यातक सिल ला। लिपा जूबलय् चाहिँ थय्‌क मतिइ, ओहो, थ्व ज्या ला भचा फरकगु ज्या खः। का जितः चाहिँ थ्व यक्व न्ह्यः चाहिँ जिं थथे बिचाः याना ब्यूगु खः। आः चाहिँ छिमिसं यक्व लिपा चाहिँ हानं सःतल। अय्‌जूगुलिं जितः चाहिँ भचा टाइम मास्ति वः बिचाः यायेत का। ओ, take your time, take your time, don't worry. छेँय् वये धुंकाः चाहिँ आः जितः फसाद छु धाःसा सुनाप सल्लाह याये धइगु। एकदमै मिले जूपिं पासापिं नाप याये। उमिसं चाहिँ निता चिज धाइ धइगु जिगु पहिला दिमागय् चाहिँ छु धाःसा छ स्थायी जागिर त्वःताः वनेगु ला? स्पेसलाइजेसन व मिले मजू। छं छुं ज्या याये मफुत धकाः धाःसा नं लिहां वये माली, मखुला? धाइ धइगु चाहिँ छगू जिगु मतिइ वं। अले जिमि बाःयाके चाहिँ सल्लाह कयागु पहिला। बाःयात चाहिँ धयागु जिं, का स्व बा, थथे थथे चाहिँ जितः थथे जब वल धकाः बाःनं, छ स्थायी जागिर चाहिँ दुम्ह मनू, छ हानं अन वनेगु ला धकाः धाल। अले जिं छु धया धकाः धाःसा, मखु बा, थथे ध्यबा भचा अप्वः दु अन धकाः धयागु जिं। गुलिया लागि, गुलिया लागि धकाः धाल का दुने। आः व धइगु ला जि ज्या बांलाक ज्या याना वने धकाः धाःसा न्ह्याक्वं जुइ फु। उपिं थन दतले जुइ फु। का बा, छिमिसं स्वया का, छिमिसं स्यू धकाः दुने थः चाहिँ। इन्जिनियर यानाच्वंम्ह मनू, मखुला, आःया ज्या यानाबलय् अनुभव चाहिँ गय् जुल, वन? आः व सुरु चाहिँ गथे धकाः धाःसा वना का, मखुला। फर्स्ट डे खुन्हु अफिसय् वनाबलय् थप्पाय् चां जितः चाहिँ अनेक किसिमया रिपोर्ट बिल का, का छं थ्व फुक्क छकः थ्यंक ब्वना स्व। मखुला, छं मथूपति, छं सीके मास्ति वः, या छुं दुसा जिके न्यँ, न्हिच्छि चाहिँ च्वनेगु रिपोर्ट ब्वनाच्वनेगु का जि। लिपा अले निन्हु स्वन्हु लिपा चाहिँ चाहिँ वना जिमि वया हाकिम नाप नाप वना चाहिँ जिं 200 क्वेसन न्यना, व नं अले फर्स्ट ज्या बिल का वं। जि अबलय् चाहिँ गथे, व जि अन जोइन 1981। जि अबलय् 1980 चाहिँ नेपालय् चाहिँ झी व बझाङ बाजुरापाखे चाहिँ अबलय् यक्व अन्न नोक्सान जूगु दु मखु ला। अले व नेदरल्यान्ड्स डेभलपमेन्ट अर्गनाइजेसन धकाः धइगु संस्था अबलय् नकतिनि नकतिनि नेपालय् वःगु का। अले उमिसं व अबलय् आः थन थःगु चाहिँ भतिचा इम्प्रेसन जमा यायेगु लागि मखु ला, म्हसीकेगु लागि चाहिँ उमिसं छु यात धकाः धाःसा छगू चाहिँ 1 लाख डच गिल्डर अनुदान छगू व, अले मेगु चाहिँ उमिसं छु धाल धकाः धाःसा व एरिया चाहिँ अले व निड्स एसेसमेन्ट सर्भे यायेगु खर्च नं जिमिसं बी। अले उकिं पिहां वःगु चाहिँ गु निचोड खः, व निचोड चाहिँ इम्प्लिमेन्ट यायेत व 1 लाख गु ब्यू व जुल मखु ला। अले उकी मगाःगु चाहिँ लिपा ध्यबा नं हानं तने धकाः धाःबलय् अले उकी चाहिँ गथे धकाः धाःसा सिकःमि व दकःमितय्त भतिचा ट्रेनिङ बिल धकाः धाःसा गुलि छेँ स्यंगु खः नि, व स्वयाः यक्व हे कम जक स्यनी। अन चाहिँ छेँ दय्कातय्त टेक्नोलोजी मिले मजुल। खुसिं चाहिँ ल्वहं हल धकाः धाःसा गयां जुइ व ल्वहं, ग्वारा ग्वारा जुइ नि खला फुक्कं। अले व ल्वहंया द्यःने मेगु अज्याःगु हे ग्वारागु ल्वहं चातया व हे किल ज्वनी हे मरु मखु ला। अय्‌जूगुलिं दकःमितय्त चाहिँ दक्वसिबय् पहिले छगू छु बीमाल धकाः धाःसा उइत भचा तासय् यानाः प्यकुं लाकाः भचा छ्याकः थें यानाः, छ्याकः यानाः, अले उइ द्यःने हानं अज्याःगु हे ल्वहं तल मखु ला। चा मिले जुइक छु तल धकाः धाःसा व सनीबलय् ला ग्वारा ग्वारापति ला खुरुक्क चाहिँ व दुनि, झी न्ह्यानि, न्ह्याः वनी अथे थें दुनि। व फ्ल्याटपति ला वनी मखु। व रिपोर्ट ब्वने धुंकाः अले जिमि हाकिमं छु धाल धाःसा थ्व छगू ज्या मजुयाच्वन। मला नेपाल सरकारं चाहिँ याये मखु धकाः धयाच्वन। याये मखु धकाः मधाः, आः गु संस्थापाखें याःगु खः, गथे, आः छ मनू छ, इन्जिनियर छं ला यक्व मनूत म्हनसी व फिल्डय्‌पिं। अय्‌जूगुलिं फुसा चाहिँ थ्व ज्या छगू न्ह्याके धकाः धाल मखु ला, जिगु लागि नं चाहिँ ओहो, थ्व ला चाहिँ मतलब जिगु हे फिल्डय् ज्या खः का धकाः। उबलय् चाहिँ लक्किली छु जुल धकाः धाःसा जि न्ह्याथाय् वंसां चाहिँ जितः म्हस्यूपिं, जिं म्हस्यूपिं इन्जिनियर पासापिं नं दत थाय् थासय्। उमिसं फुक्कस्यां धइथें बांलाक हेल्प नं यात। र व ट्रेनिङ चाहिँ नेपालगञ्जय् यानागु, व ट्रेनिङ नं बांलाक हे सक्सेस जुल मखु ला। आः थ्व ला जुल दाइया करियरया खँ जुल। थ्व धुंकाः नं दाइ डच कम्पनी च्वनाः ज्या याये धुंकाः चाहिँ उदाय् मस्तय्त नं पिने ब्वंकी छ्वयेगु खँय्, काउन्सिलिङ यायेगु खँय् गु न्हाचः दाइनं न्ह्यथना थन ला भ्वं च्वये मसः धयादीगु दु। आः थ्व खँय् उदाय् मस्तय्त, उदाय्‌तय्त ग्वाहालि यानागु छुं कथं अनुभव दाइके दु? ग्वाहालि धकाः झी उदाय् मस्तय्त दुनि, तप्यंक ग्वाहालि यायेगु व हिसाबं उदाय् मस्त धकाः मखु खला। उकथं ह्वःताः च्वमलाः नि। अय् मखु, व ह्वःताः च्वमलाः धइगु मखु कि, तर गय् धकाः धाःसा झी उदाय् जुइमा, मेपिं सुं हे जुइमा, तर नेवाः भासं खँ ल्हानाः चाहिँ सुं वल धकाः धाःसा फिलिङ हे छगू का दुनि। ओहो, का थुइत ला हेल्प यायेमाः धइथें नि खला। नां हे ला काये मखु खला थ्व हे धकाः। तर झी ओम्बालय् च्वंम्ह छम्ह शाक्य का खला, शाक्य छम्ह दु। उइत चाहिँ उइ पासां छकः ब्वना हल का जिथाय् दुनि। छु धाल धाःसा, आर्ष दाइ, थ्व पासा छम्हय्‌सिया छुं ला छुं हे मजुल या। थुइत चाहिँ छुं झी मिले यानाः अन छ्वये मजी ला धकाः धाल दुनि। अले जिं थथे सिक्क सोझाम्ह थें च्वं खला। अले जिं उइत छु धाल धाःसा, छु सब्जेक्ट ब्वनेगु धकाः धया। अले वं चाहिँ दुनि, अले स्व भाइ, थ्व सब्जेक्ट ब्वनेगु खःसा जिं छन्त चाहिँ सरसल्लाह बी। खला, थथे याना या, थथे याना या, थथे याना या। जिं खालि सल्लाह जक बी फइ, तर मेगु दुने दुने छं, आः व सरकारी कर्मचारी जूबलय् दुने दुने ज्या याये माःगु छं हे खः। छन्त चाहिँ गुलि तक सपोर्ट दु दुने धकाः धयाबलय्, उइ नं फिलिङ दु स्यू, जितः ला छुं हे याये मफुत धकाः धइथें नि हाकिमतय्‌सं। अले का अय्‌सा धकाः धया, उइत चाहिँ का छं छु सब्जेक्ट ब्वनेगु धकाः धया, लोपति सब्जेक्ट धकाः धया, छु बायोटेक्नोलोजी एमएससी याःगुपति का अय्‌सा धकाः धया, जिं चाहिँ स्टेप बाइ स्टेप, थ्व थ्व किसिमं चाहिँ या धकाः धया, step by step, step by step. छकः ला चाहिँ गथे धकाः धाःसा उइ टिप्पणी च्वयेगु गथे धकाः धाःसा जिं व टिप्पणी ब्यौरा तकं च्वया बियाछ्वया उइत दुनि, का थथे या। खुसि लगे जूगु खँ छु धकाः धाःसा कन्फर्मेसन वल, ब्वं वन, मखु ला, एकदम बांलाक ब्वनाः ल्याहां वल व खला। अले लिपा थन ल्याहां वनाः आर्ष दाइ, जितः ला हानं अन हे ज्या याः वा धकाः दच्छि अफर वल स्यू धाल। वने वल धकाः धया, वने वने धकाः धाल, वन। अले अन वंबलय् हानं एकदम बांलाक ज्या यात मखु ला। अले छथुं हे उइत पीएचडी यायेत चाहिँ स्वथासं अफर वः खला। स्वथासं अफर वल, स्विजरल्यान्ड नं, व हल्यान्ड नं, अले व फिलिपिन्स। अले व आः स्विजरल्यान्ड वन मखु ला, स्विजरल्यान्डय् पीएचडी यात। अले व थौंकन्हय् अमेरिका। एकदम छगू रिसर्च उकी चाहिँ दुनि आलु रिसर्च हेड जुयाच्वं। आः झी उदाय् मस्त नं यक्व हे पिने, विदेशय् वनाः ब्वनाच्वंगु झीसं खनाच्वंगु दु। आः थ्व हे लकस जु थ्व चूलाःगु जुन थ्व न्ह्यसः छगू दाइनं तया। झीसं पिने ब्वंत बिचाः याये माःगु, वाचा याये माःगु छु छु खँ खः? न्हापा स्वयाः ला आः ब्वंकेगु सब्जेक्ट्स नं यक्व दयावये धुंकल, ब्वनेगु थाय् नं यक्व दयावये धुंकल, ब्वंकीपिं नं बांबांलाःपिं दयावये धुंकल। तर न्ह्याथाय् धाःसां झीथाय् चाहिँ गथे धकाः धाःसा थ्व अप्वः क्वालिटी स्वयाः नं बिजनेसपाखे अप्वः ला धइथें नि। पिने ब्वंपिं मनूत चाहिँ छु एजुकेसन क्वालिटी ल्याखं ब्वंगु खः कि दाइनं धाःथें थ्व बिजनेस मोटिभ थुकथं ध्यबा कमय् यायेगु हिसाबं चाहिँ ब्वंगु थें थौं थेंपिं गु मस्त पिहां वनाच्वनी नि, उइत गुकथं स्वये? निगू किसिमं मिले जूगु खँ दु नि। आः छगू चाहिँ क्वालिटी हिसाबं पिने ब्वंगु, आः पिने डिग्री देय्‌साथं चाहिँ गथे धकाः धाःसा न्ह्याथाय् नं बिके जुल का। नेपाल धकाः धाइबलय् सुनानं मस्यू नि। आः थौंकन्हय् चले जुयाच्वंगु धाइबलय् गन? वय् अमेरिका धाइ, वय् अस्ट्रेलिया धाइ, वय् युके धाइ, मखु ला। थुमिसं नं गथे धकाः धाःसा न्हापा जिमि पालय् जूसा खालि स्कलरसिप दु नि, धिप्सा हे पुले म्वायेक गभर्नमेन्ट टु गभर्नमेन्ट स्कलरसिप बियाः ब्वंके छ्वयादीत, अथे ब्वनाच्वनागु जुल। अज्याःगु स्कलरसिप छुं हे मन्त, मखु ला, एकदमै कम जुल, गभर्नमेन्ट टु गभर्नमेन्ट ब्यू। आः प्राइभेटली झी चाहिँ एप्लाई यात धकाः धाःसा एकदमै बांलाःपिं स्टुडेन्ट्सतय्‌सं उमिसं चाहिँ स्कलरसिप बियाः ब्वंकल का। नत्र मखुसा 50% स्कलरसिप धाइ, 75% स्कलरसिप धाइ, ट्युसन फी माफ धाइ, दु नि अनेक बाना उमित नं चाहिँ मस्त मालाच्वंगु दु का ब्वनीपिं। उकी चाहिँ आः गय् धाःसा मांबौपिसं नं चाहिँ थौंकन्हय् थ्व स्वयेबलय् नि ब्वंके मफुपिं हे सुं मरु ला धइथें च्वं। आः धायेत छु रे धकाः धाःसा छम्ह निम्ह नाप खँ ल्हायेबलय् छिमिसं उलि उलि गय् यानाः फुकाच्वना छिमिसं धकाः धाःसा का व अन चाहिँ 4 आना जक छकू मिल धकाः धाःसा चाहिँ दु नि माक्व का धकाः चाहिँ धाइपिं दु। अले थ्वयागु हिसाबं स्वःसा खँ नं खः। अले गभर्नमेन्टं नं चाहिँ फेसिलिटी बियादीतःगु दु। दिगुया गुथिं नं आखः ब्वःपिं मस्तय्‌त काउन्सिल यानाः ज्या यायेगु पिने छ्वयेगु कथं हे दिगुया गुथिं नं छगू आजु खः। मखु, मखु, मखु। अथे व दिगुया गुथि चाहिँ अथे याइपट्टि मखु। धाइपिं काउन्सिलिङ यायेगु खँ वइच्वंगु। आः व काउन्सिलिङ चाहिँ मुख्य जिमिसं काउन्सिलिङ यायेमाःगु छु धकाः धाःसा झीसं, झी मस्त गुलि नं खः नि, आः धाय्‌कि आः थौंकन्हय् एसएलसी पास जुइक मखु ला, एसएलसी पास विशेष यानाः झी उदाय् मस्तय् फोकस। उदाय् मस्तय् का खला। आः एसएलसी पास जुइ धुंकाः छु ब्वनेगु धकाः धइगु व तःधंगु क्वेसन का खला, छु ब्वनेगु। अले अक्सर चाहिँ गय् जू नि धकाः धाःसा, आः बजारय् फेसन छु? आः छगू जमानाय् छिं स्वल धकाः धाःसा, न्ह्याम्हं हे कम्प्युटर साइन्स। भचा लिपा चाहिँ हानं छु, थय्‌क स्वल धकाः धाःसा, न्ह्याम्हं हे छु, म्यानेजमेन्ट। थःम्हेस्यां बीबीए ब्वनाः बिजनेस स्टडिज धकाः धाइ। मखु ला, थःम्हेस्यां चाहिँ थः अबुया ज्या चाहिँ ग्वाहालि यायेगु, न्ह्यागु धकाः धइगु एकदमै, एकदमै, एकदमै कम थें च्वं, मखु ला। कम्प्युटर साइन्स धकाः धाल धाःसा ला पिने वनाः ज्या याये माल, कि मखुसा छेँय् च्वनाः हानं वेब डिजाइन, छम्ह निम्ह दु, यानाच्वनीपिं, मखु ला। छगू गथे धकाः धाल धाःसा मेमेगु नं फिल्ड दु नि, करियर दय्‌केगु सा। झले आः दिगुया गुथि, उन्याउ चाहिँ काउन्सिलिङ यायेमाः। दिगुया गुथि जस्तै आजु चाहिँ थ्व हे खः, मखु ला, आः छगू चाहिँ दक्वसिबय् मध्ये न्हू न्हू थासय् धइगु मखु। छगू चाहिँ झीसं यक्व बिचाः यायेमाःगु छु धकाः धाल धाःसा न्ह्याथासं नं झी नेवाःतय्‌गु भेला जुल, झी नेवाः नेतातय्‌गु खँ न्यन धकाः धाल धाःसा निता चिज पिहां वइगु का उकी। छगू छु झी नेवाःत धकाः धइगु राजनीतिक हिसाबं चाहिँ झी उकी मलाः, नेतृत्व उकी मलाः। अले मेगु चाहिँ छु झी चाहिँ सरकारी सेवाय् चाहिँ एकदमै म्हो धकाः धइगु। उकी नं झी उदाय्‌त, उकी उदाय्‌त नं हानं काय् खः धकाः धाःसा मिसा मस्त। मखु ला, झीसं ल्याः खाये फु का। वकिल पेसा काल धकाः धाल धाःसा झीसं म्हस्यूपिं धकाः धइपिं नि, सर्वज्ञ रत्न दाइ, एटर्नी जनरल तकं जुल, झी पन्नामान दाइ, मखु ला, डिस्ट्रिक्ट व तकं जुल। अनं लिपा झी उदाय्‌त मेपिं सु दु धकाः धाल धाःसा नि, मरु, व धाये मफु, मरु। खला। आः मिस्त सु दु धकाः धाल धाःसा छम्ह चाहिँ सु, थौंकन्हय् सु इन्दु तुलाधर ला कि सु धइम्ह छम्ह चाहिँ दु, बराबर च्वइच्वं। तर वय्‌कः चाहिँ झी थन गय् धकाः धाल धाःसा थ्व गुथि दुनिपिं मस्त मखु का। छगू हिसाबं आः झी थ्व एसएलसी पास यानाः दुनि मेगु छु ब्वने धकाः धयाच्वंपिं मस्तय् कानुन विषय ब्वन धकाः धाल धाःसा थ्व थ्व अपर्च्युनिटिज दु धकाः धइगु नि उमिसं सि हे मस्यू, उमित व काउन्सिलिङ काउन्सिलिङ या। अले मेगु चाहिँ छु धकाः धाल धाःसा दक्वसिबय् चाहिँ दुनि मिले मजूगु खँ छु जुयाच्वन धकाः धाल धाःसा पिने पिने ब्वना वइ झी मस्त खला। एकदम हाइली क्वालिफाइड, हाइली एजुकेटेड खला। खास धाःसा उदाय्‌तय्‌सं थें झी व मिसा मस्त, मिजं मस्तय्‌त चाहिँ बांलाक ब्वंके धकाः चाहिँ ध्यबा खर्च यानाच्वंपिं सायद मेपिं उलि समुदायत नं उलि मरु थें च्वं ताः का जिं। ठ्याक्क स्वल धकाः धाल धाःसा झी मस्त खँ ला, कालिम्पोङय् ब्वंका तइ, दार्जिलिङय् ब्वंका तइ, गन गन ब्वंका तइ धकाः धाइ खला। तर अनं लिहां वये धुंकाः व मस्तय्‌के न्यन धकाः धाल धाःसा वास्तवय् उमि नेपालया बारे उमिसं छुं हे सी मखु। खालि क्रिटिसाइज जक याःगु थें नि, गभर्नमेन्ट थथे फोहोर, व थथे मयाः, व मयाः, अथे मयाः धकाः नि। तर मस्तय्‌सं चाहिँ दुनेंनिसें जि चाहिँ नेपाल सरकारी सर्भिसय् वने, मखु ला, जिं थ्व किसिमं व सर्भिस याये धकाः धइगु चाहिँ सुयां, सुयां, सुयां मतिइ मरु का। अले उमि फुक्कसिया छधाः सः गय् धकाः धाल धाःसा जिपिं नेपाली च्वये मसः धकाः धाइ का दुनि। खँ धाःसा ल्हाये सः, च्वये मसः। आः व चिज खः का, न्हापा झीत चाहिँ डोमिनेट यायेगु हिसाबं चाहिँ नेपाली अनिवार्य यानादीत ला न्ह्यागुं नेपाली यायेमाः। अले झी नेवाःत जक मखु, मेमेपिं नं नेपाली मांभाय् मखुपिं, नेपाली भाय् बांमलाःपिन्सं चाहिँ कम्पिट याये मफु। तर थौंकन्हय् अथे मखये धुंकल। थौंकन्हय् गथे धकाः धाल धाःसा इंग्लिशं नं बी ज्यू। व साथसाथै चाहिँ छगू छु धकाः धाल धाःसा झी व धाइ नि समावेशी। हिसाबं मिस्तय् लागि अलग, दलित लागि अलग, जनजाति लागि अलग धकाः बी नि। अज्याःगु कोटां ला झी वनेमाल नि, मवन धकाः धाल धाःसा ला झीगु थासय् मेपिं वनी। अले मेपिं चाहिँ छु धकाः धाल धाःसा, गभर्नमेन्टय् चाहिँ थथे ज्या याये थाकु व थ्व धकाः धाइ। तर थौंकन्हय् स्वल धकाः धाल धाःसा गभर्नमेन्टय् चाहिँ गु सेवा सुविधा धाइ नि, झी तलबया हिसाबं निसें कयाः मेमेगु सुविधा स्वल धकाः धाल धाःसा गभर्नमेन्टय् थें मेगु कि चाहिँ जबय् दये मरु। धाःसा आः उरायतय्त अथवा उराय् समुदायतय्त छिगु राय सल्लाह सुझाव छु दु? उराय् समुदायतय्सं थः मस्तय्त अथवा उराय् मांबौपिन्सं चाहिँ आः गुकथं बिचाः यायेमाःगु अवस्था वःगु दु? मखु, छगू ला गथे धकाः धाल धाःसा, झीगु आः सरकारी सेवापाखेगु नकारात्मक सोच दु नि। वनी। हला, व आः धाये कि थथे अन वनी फुक्क घुस्याः, थथे घुस नीपिं, थथे धकाः धयागु दु नि। व अले ज्या याये थाकु, अज्याःगु चाहिँ नकारात्मक सोच छु छु खः, उइत चाहिँ चीके माःगु दु का नि, हला, चीके माःगु दु। जिं ला न्ह्याबलें छु धाये धकाः धाल धाःसा, जि चाहिँ सरकारी सेवाय् चाहिँ 10 12 दँ ज्या यानाः लिपा विदेशी संस्थाय् वना नि। जितः व सरकारी संस्थाय् ज्या यानाः जितः थुलि फाइदा जुल, थुलि फाइदा जुल दु नि। छाय् धकाः धाल धाःसा अन च्वनाः चाहिँ झी सरकारी ज्याखँ गु किसिमं जुइ, मखु ला, मन्त्रालय धयागु गथे, अज्याःगु अज्याःगु फुक्कं सिल का दु नि। आः झी थौंकन्हय्‌पिं मस्त बांलाक ब्वना वइ, आइएनजिओ उखे उखे ज्या याइ, तर उपिं चाहिँ गथे धकाः धाल धाःसा गभर्नमेन्ट नाप डिल याये माल कि उपिं चाहिँ दु नि सुरुंनिसें नेगेटिभ। व धयागु जुइ मजिल धकाः धयागु नि। खः ला, अले जुनि आः जिमि थ्व न्हू ज्यासना पुचलय् नं जिं थ्व चिज तयागु दु का, थथे काउन्सिलिङ चाहिँ छकः याये माल नि। आः गथे धकाः धाल धाःसा दँय्‌दसं झीसं हनाच्वना का, मखु ला, बांलाक ब्वंपिन्त, पिने ब्वना वःपिन्त ब्वनाच्वना, अले यक्व दातातय्‌सं हानं गथे धाःसा स्कलरसिप नं बियाच्वंगु दु, मखु ला। तर उलि जक यानाः मगात। झीसं चाहिँ थथे स्वयाः चाहिँ झी आः नेवाः मस्त गथे राइट ट्र्याक यानाः राइट ट्र्याक धकाः झीसं गथे धाये, आखिरय् चाहिँ गथे धाःसा जि छु याये, जि गथे याये धकाः धयागु च्वाइस धकाः धयागु ला इन्डिभिजुअल हे खः, मखु ला। तर गय्‌सं झीसं चाहिँ कम से कम व पोसिबिलिटिज थ्व थ्व दु नि। इंग्लिशं छगू धयागु दु का दु नि, इन्फर्म्ड च्वाइस। इन्फर्म्ड च्वाइस धकाः धयागु हरेक चिजया बारे बांलाक सिल धकाः धाल धाःसा अले थःम्हेस्यां च्वाइस याये अःपुइ। दुख्यः गुथि धकाः धयागु थ्व चाहिँ विशुद्ध चाहिँ वास्तवय् सामाजिक संस्था खः का दु नि थ्व। आः जिमि चाहिँ दुख्यः इष्टदेवता धाइ नि, मखु ला। आः उइपाखें आः न्हापा जुया वइच्वंगु झी ज्या खः, व छु उद्देश्यं चाहिँ तातुनातःगु चाहिँ गुथि खः, मखु ला, व गुथि उखें पिने वनेगु धयागु ला खँ जुइ मखु। मेगु गुलि नं याःगु खः, यक्व चाहिँ मनूतय्‌सं एप्रिसिएट याःगु धकाः धयागु गज्याःगु धकाः धाल धाःसा झी टाइम टाइमय् चाहिँ स्वास्थ्य चेकअप धकाः गु जुइ नि। Health checkup. थौंकन्हय् चाहिँ एकदम हेल्थ चेकअप। आः मनूतय् व चाहिँ बांलाःगु चिज खः। व गथे धकाः धाल धाःसा आः झी अवेरनेस दु नि, दइ वल। आः धायेबलय् आः सुरुंनिसें झीसं बांलाक चाहिँ चेकअप याये फत धकाः धाल धाःसा क्यान्सर जुइगु, थ्व चाहिँ चिनी ल्वय् जुइगु, अज्याःगु अज्याःगु कम याये फु, म्हो याये फु, हार्ट एट्याक जुइगु, अज्याःगु कम याये फु, मखु ला। जि थ्व मू छ्याञ्जे जुइ न्ह्यः हे नं, झी थ्व ज्यासना पुचःयापिं पासापिं छम्ह निम्ह नाप खँ ल्हायेबलय् नि, जितः तसकं लगे जूगु छगू चिज दु नि, याये फइ ला धकाः चाहिँ दु नि, जिं न्यनेगु खः ला। आः व वास्तवय् याये फइ, याये फइ मखु धकाः धयागु नि, फइ या मखु धकाः सुनानं मधाये। अले का स्वास्थ्य परीक्षण जक यानाः मगात, तर झीसं चाहिँ थथे स्वल धकाः धाल धाःसा झी यक्व नेवाः, मखु ला, बुढीपिं, बुढापिं, झी छगू उमेरं उखेंनिसें फुक्क फुक्कसिया छु रोग धकाः धाल धाःसा पुलिसे न्यासि वने थाकुगु। अले उकी चाहिँ छु फिजियोथेरापी याः वनेमाली। आः छु झी थन मस्त नं यक्व दु नं मखु, मस्तय् लाः नं मखु। फिजियोथेरापी याकेत हानं यंके माल, मखु ला। अले जिं न्ह्याबलें छु धयाच्वनागु धकाः धाल धाःसा सिम्पल चाहिँ दु नि, झी फिजियोथेरापी टेक्निक धकाः धयागु दु। झीसं चाहिँ छेँय् छेँय् वनाः व छगू भोलन्टियर ग्रुप थें दय्‌काः चाहिँ दु नि, छेँय् छेँय् वनाः झीसं चाहिँ व सेवा बी फइ ला। व छगू सोच का खः ला। अले मेगु छगू सोच चाहिँ जिं आः उखुन्हु ज्यासना पुचलय् थ्व खँ धयाबलय् मनूतय्‌सं झी अन पासापिसं नं, ज्यासना पुचःयापिं पासापिसं नं मेगु छगू न्हू उकी बिचाः यानागुलिं छगू छु धकाः धाल धाःसा, आः चाहिँ छगू झी नेवाःतय् उकी झी दु नि उरायतय् उलि छगू चाहिँ गथे दु धकाः धाल धाःसा, ए, व लाक्क चाहिँ व झी पिसा पिसा दानं का जुइ ला, व इज्जतय् मरु चिज धकाः चाहिँ झीगु सामाजिक व सुरक्षा हिसाबं चाहिँ झीत व वृद्ध भत्ता धकाः बीगु खः, का मवनीपिं दु का। झीसं का मवन धकाः व ध्यबा चाहिँ दु नि, खःगु थासय् चाहिँ युज जुइ धयागु चाहिँ ग्यारेन्टी मरु का, मखु ला। अय्‌जूगुलिं अज्याःगु चिज धकाः धयागु छाय् मगाः? बरु व ध्यबा कयाः थः चाहिँ दु नि, थःम्हेस्यां युज मयाःसा बरु व ध्यबा न्ह्याम्हसां मेमेपिन्त बी ज्यू नि, मांपिन्त बी ज्यू, वा छुं अज्याःगु सामाजिक संस्थाय् बी ज्यू, मखु ला। अले जिं छगू चाहिँ उखुन्हु छु धयागु धकाः धाल धाःसा, थ्व ज्या छगू याये फइ ला झीसं? गुलि नं झी आः गुथिपिं जःत दु, झीमि छेँखा हिसाब यात धकाः धाल धाःसा 365 दु, मखु ला। आः उकी गुलि नं बुढीत दु, बुढात दु, मखु ला, एलिजिबल धाइ नि। का वंच्वंगु मरु खः? मस्यूनि स्यू। आः थ्व चिज चाहिँ गथे धकाः धाःसा छकः बुझे याना कायेमाःगु दु का। आः जस्तै 60 वर्ष नाघे जूपिं मनूत आः जिं उखुन्हु तिनि जिमि श्रीमती जिमिसं चाहिँ वृद्ध व छु बुढातय् कार्ड नि आइडी दय्‌का हया खला। आः जि ला उलि जुइम्वाः, तर जिमि श्रीमती चाहिँ व झी सार्वजनिक यातायात दु नि, उकिं चाहिँ जुइमाः। आः व कार्ड क्यन धकाः धाःसा 10-20 पर्सेन्ट डिस्काउन्ट अथें दु। आः व गभर्नमेन्टं बियाच्वंगु फेसिलिटी, आः व छुं खुया कायेमाः मखु, हेका कायेमाः मखु नि, मखु ला। थ्व चिज चाहिँ दु नि, बियातःगु सुविधा कायेमाल। व धइगु चाहिँ छु धकाः धाःसा थःगु अधिकार धइगु छ्यले सय्‌केगु पति चिज खः। सो, जितः थ्व मरु, व मरु धकाः कम्प्लेन जक यायेगु मखु। अय्‌जूगुलिं आः थ्व जिं चाहिँ छगू प्रपोज यानागु धकाः धइगु, झीसं व छकः स्वये नु। छु छु सुविधा दु, थ्व नं चिज झीसं थुइका बीमाल, मखु ला, गभर्नमेन्टं बियातःगु। अले उकी मध्ये कयातःपिं सु खः, कयामतःपिं सु खः। काये माःपिं जूसा का व ध्यबा चाहिँ थय्‌क काये ज्यू, छिमिसं मकाल धकाः धकाः व मेपिन्त वनीपति मखु। काउन्सिलिङ नं याये नु। खला, व नं काउन्सिलिङ याये, थ्व नं चिज छगू चाहिँ बिचाः यानाच्वनागु दु नि। अवश्य नं दाइ, यक्व यक्व, अवश्य नं दाइ, जिं यक्व यक्व सुभाय् नं देछानाच्वना। गुथिं थुगु बिचाः यानादीगु खँ चाहिँ पूवनेमा नापं श्री दिगुया गुथिया थुकथं च्वन्ह्याका न्ह्याका वने फयेमा धइगु बिचाः यानाच्वनागु जुल। ज्याझ्वःया झी लिपांगु लिपांगु इलय् थ्यनेधुंकल। लिपांगु इलय् चाहिँ जिं थ्व उदाय् समाजं बुधबार पतिकं गु थ्व उदाय् सः ज्याझ्वः न्ह्याकाच्वंगु दु। थ्व पलाःयात उदाय् समाजयागु थुगु ज्याखँयात छिं गुकथं स्वयाच्वना? जिं खास धायेगु जूसा दु नि, को चाहिँ जिं एपिसोड जिं थःम्हेसिनं न्यनागु मदु नि का, जिं उखुन्हु खँ जुइ धुंकाः छगू निगू खँ, छगू निगू एपिसोड न्यना। न्ह्याम्हेसिनं न्ह्याक्व हे धाःसां चाहिँ छता चिज झीसं छु वयामाः धकाः धाःसा नि, नेवाः भाय् झी ब्वने सःपिं धकाः धइपिं थौंकन्हय् यक्व हे कम का छगू। अले नेवाः भाषां चाहिँ दु नि झी थःथः अथें खँ ल्हायेगु जूसा, झी खँ ल्हानाच्वना, मखु ला। आः थ्व झीसं चाहिँ थ्व ज्याझ्वलय् चाहिँ इन्टरभ्यू बियाः, थ्व इन्टरभ्यू चाहिँ दु नि टाइम आः गुलि खः, 20 मिनेट, 25 मिनेट न्ह्याक्व हे जूसां ध्यान बियाः न्यनाः छु धायेत्यंगु खः, गथे यायेत्यंगु खः धकाः व दु नि उथे न्यनाः व अथे बिचाः याइपिं गुलि त दु व मस्यू। झीसं छकः थय्‌क बुझे नं याना स्वयेमाः थें च्वं स्यू। हला। जिगु हिसाबं चाहिँ गथे धकाः धाःसा गबलें गबलें चाहिँ दु नि, छम्ह मनू नाप जक थथे खँ मल्हासें झी प्यानल डिस्कसन धकाः निम्ह स्वम्ह तयाः दु नि, खला, याके माल धइथें च्वं। न्हापा थथे मरु चिज आः दइवल, थुकी चाहिँ आः जिं छगू छु सुभाय् बी मास्ति वः धकाः धाःसा थुकी न्यनीपिं मनूत बढे जुजुं वनेमा। तर आः झी थ्व प्रोग्राम धइगु थथे दु नि आः झी याना जक मगात, तर आः गुलिस्यां न्यन ले थ्व, आः छिकपिनि थ्व टेक्निक नं पक्का दइ, खला, गुलिस्यां न्यन, गुलिस्यां थुल, गुलिस्यां यय्‌कल, मयय्‌कल धकाः धइगु दु नि। थ्व चाहिँ सर्भे चाहिँ याये नं माः, याका नं च्वनेमाः। अले थुकी चाहिँ दु नि, झीसं थुलिस्यां न्यन, थुलिस्यां मन्यन, थथे का, अथे का, थ्व छु सब्जेक्ट काःसा जुइ धकाः धइगु छितः फिडब्याक ला अथें वइ। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना थन तक झायाः थःगु मू ई उदाय् सःयात, उदाय् समाजं न्ह्याकूगु थुगु ज्याझ्वःयात बियादिल। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना छितः। जितः नं गथे धकाः धाःसा थ्व झी आः उदाय् सः नं गु पलाः न्ह्याकाच्वंगु दु। थ्व पलाः चाहिँ यक्व सुथां लायेमाः धकाः का। सुभाय् यक्व यक्व। अवश्य नं थौं आदर्श मान दाइयात थुकथं लुमंके दुगु, थुकथं वय्‌कःया खँ न्यने धुंकाः जिगु नुगः जाया वल। जिगु मिखाय् वय्‌कःया किपा, संकिपा थें झलझल वइच्वंगु अनुभव जिं यानाच्वना। अवश्य नं आदर्श दाइ नाप जिगु नं व्यक्तिगत रूपय् यक्व हे बांलाःगु सम्बन्ध दु। वय्‌कलं थुगु उदाय् सःयात च्यूताः कयाः बिज्ञान थथे यायेमाः, थथे यायेमाः, विभिन्न कथंया बुखँ वय्‌कलं छ्वया हइदी। व फुक्क खँयात थौं झीसं हानं छकः लुमंकाः वय्‌कःया चिर शान्तिया कामना यासें वय्‌कःयात श्रद्धा सुमन व भावभक्तिपूर्ण श्रद्धाञ्जलि देछासें थौंया ज्याझ्वःसं जि पाय् वनेगु उजं फ्वनाच्वना। हानं छकः वय्‌कःया निर्वाणया कामना यासें थौंया ज्याझ्वःसं जि बिज्ञान तुलाधर पाय् वनेगु उजं फ्वनाच्वनागु जुल। हय्‌त बाय्, सुभाय्, जय मांभाय्। झुल्किरहेछ, बढिरहेछ, छर्दै मिठो मुस्कान यो फैलिरहेछ, सम्बन्ध यो बनेर डोर विश्वासको।